Ali sangamani tamamani mana thana de sunchana हेलो tapu suniba हाँ ho barasa baramati ayasa mosatara madura gita gaye adiri moadira barasa baramati ayasa mosatara madura gita gaye adiri moadira sariri raga dila kori sajana bukula kumari sariri raga dila boli ho sajana bukula kumari Ali sangamani Ali bonamani tamamani mana thana de sunila na ए संग तमे माने तो जानि छ मु होछि धर्म नगरी रा राजा धर्म संग कलियाल नंदिनी मु ना होछि रंजना हेलो पा बाल्यकाल रे मु मातृहीन मा स्नेह ममता कण मो किछि मध्य जानिले संग हेलो खेली मो पिता हो छंती मो पैसा किछि ले सखी हेलो पा आउ तमे माने होछ ओ पिला दिनर संग हेलो चाहंग पाखरी मो मन रे कथा सब खोली के कहि दिर सखी हेले संग हेलो देखुछि जे कह मो केते कथा कहि सननी हेले हाँ आज तमाने किछि कहू न जे अली अपा हां कह बोलो हेले अपा मन देखे सुनिबा कहे बोलो मने थान दि सुनिबा पड़िबा हाँ ताने कहना कोन कहछि जे अली अपा ताले सुनिया हां ए झरा बनर झरन पानी झरझरी पर झरझरी झरा बनर झरन पानी झरझरी पर झरझरी तुम्हारा कासिम मेरे आधा कासिम अली संगमनी हेलो एमिति कोन पे कहछलो सातरी तमन को कथा ना किछि मते बुझा पड़नी सतरजमा हां परा तेलेजमा आमिना तुमको एमिति अंका मंकारी कहछु केमिति बुझिबा बाजी इमा हां ताहले मते खोले के कहना संग हेलो हां ताले मन देखे सुनिया लो पा संग
अरे अपा एमिति कल्पे कहि जाथिलो साथी बाबा तमन कथा में किछि मते बुझि पारनी सतरजमा हां परा तेरेजमा हां तमे ना सब बुझकी एमिति ना बुझला पर काहे कहू छजमा नाले ना अली संग हाँ। मैं एमिति कल्पे कहि दिले साखी साथी बाबा मते ना जहा कहि पारे छी खोली के साफा साफा कह हाले हां अरे अपा ठीक मन देके सुने ना सब बुझी बोलो साथरी हाँ ताहले बाबा तमन के कथा ना वो पूरा मन देना के सुनबी हेलो हो अरे दबा को गोला पपोला से करो सी बाके से गेला हाथ शिवा मेहंदी लगेई मान के मेरे चुरे की गाली मौली बाली से खराब की गाली मौली बाली गिटार से खराब की गाली मौली बाली गिटार से खराब अली संग मनी हेलो आजिकाली ना दिन को दिन तमने भारी दुष्ट हो जाउ छ म अरे अपा से दुष्टमी ना म तुम ठारे सिखछु मा पागली ए काहे कि तमे एमिति कहू छ जी साथी संग एमिति जमार भी कहि बनी हिला अरे अपा हां रागी गल किलो ए हाँ तम मन के कथा कोन मुकी में राखी पारिबी नाले ना ले संग हेलो ए देख ना ए उद्यान राशि का बहुत विलंब हो जाछ रे संग हेलो अपा सेति भई ना मो वर्तमान राजवंश के फेरी जाउ छी ना अरे अपा इधर रह जा मा एटिया किछ समय रे खेलिबा ए मा हाँ काहे कि तमे माने अब जाउ छी अले संग संजय हेबा पई बसिरानी मो कथा माना शीघ्र राजवंश के फेरी ना जा मा खेले अपा हाँ। आज ना
এটি ভারী মজা আসছিল সতরে হ্যাঁ কেতে মজা আসছে ম হলে আপা হ্যাঁ। এতে ভারী মজা আসছি ସତରେ ବୋଉଲ হ্যাঁ ହେଲେ ସାଙ୍ଗ ତମେ ତ ଜାଣିଛ ମୋ ପିତା ମତେ ଘରେ ନ ଦେଖିଲେ ଭାରି ବ୍ୟସ୍ତ ହେଇ ପଡନ୍ତି ରେ ସଖୀ হ্যালো ସେଇଥିପାଇଁ ନା ଶୀଘ୍ର ରାଜା ହଂସକୁ ଫେରି ଯିବାରେ ସାଙ୍ଗ আলি আপা আমি পরা গোটে থর কইলু ଆଉ ଟିକେ ଏଇଠି ଖେଳିବା ମା ଆଲୋ ହେଇଛି ମା ହଁ ଆଉ କିଛି ସମୟ ଖେଳି ନେବାଲୋଟି ଏ ସାଥ ସଖୀ ହେଇଛି ମା ସଜ ହେବା ପାଇଁ ବସିଲାଣି ସତରେ ବାବା ଚାଲ ଚାଲ ଯିବା ନାଇଁ ମ ତମେ ଯଦି ଆମର କଥା ମାନିବନି ତାହେଲେ ଆମେ ଜମାରୁ ବି ଯିବୁନି ହେଲା ହଁ ବେଲ ବୁଡି ଗଲା ରେ ଏ ସଖୀ ଉଡି ଗଲେ ସାରି পিতা খোঁজুথিবে লো সখী মতে ঝুরি ঝুরি সাজানি আলে মো সাজানি রে আলে সখী মানে হ্যালো চালা জিমা ঘর কি ঝড় নাই মা। করি কাহে যাব যাওতে জি চালা চালা সীমা করতে সাজানি চালা সীমা করতে সাজানি আমি রে মোটা পতি জীবতি ঘুরতে দেরা হয় সাজানি চালা সীমা করতে সাজানি চালা সীমা করতে সাজানি আলি সাଙ୍ଗমানে দেখ বাবা কাহিকি তমনে মো কথা বুঝিনর সখী এ বল মতে নাই দেখি বিকাই দিবে হারা মারা কাহি কে গলা কত গেলে জিয়া সমরা নাই পিতা মোরে দিবে পাগারা পাটি সাথী করি আসিয়ে তো গলার হারা হইরে কদম হই রাজা বালি সুধা তু কহি চাল কদম হই সুনা করি রে সাজানি চালা জিমা ঘর কি সাজানি সাজানি
अली बोला मनी हेलो काहे की तमने में अब जाओ चलो देख ना साथे बाबा मु तमन को कथा दे छी ना ई उजन कना हमें अधर निश्चय भ्रमण निमत आसीबा सतरे अली अप्पा हाँ तू सत कहछ ना मु सत कहछिले सांग अली अप्पा ताली जीवालो ठीक আছে ताने मैनचेस्टर नाटक में जो अली सांग मनी हेलो देख बाबा मु कथा मानल सांग ए उद्यान कना हमें अधर निश्चय भ्रमण निमत आसीबा मु सतरे तमन को कथा दे छी ना ताली जीवालो ठीक আছে ताली जीवा